तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं अरुण पैगंबर अउ खीरू भाई सब। मैं अरुण पैगंबर, मोर यूट्यूब चैनल में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। अउ कुछ नवा नवा वीडियो लाए के कोशिश में आज फिर मैं सोचे हूँ कि एक बार फिर हमर खेल वाला वीडियो हो जाए। तो संगवारी हो, आप देख सकत हो मोर खेल के जो नियम रहिथे सब एकदम फॉलो करे के बाद एकदम तैयार हे, जो आज के चैलेंजिंग मोमेंट हे वो। लेकिन दिक्कत हे कि मैं अकेला हूँ, खिलू भाई सो गए। तो आओ खिलू भाई उठाथन, गेम में जानथस, बचपन से जिद्दी हे ना, तो खिलू भाई उठा के जरूर गेम खेलवाहूँ। खिलू, ए खिलू, उठ ना भाई, खिलू उठ तो, उठ ना भाई। भाई, अरे यार, ये सो गए यार, मैं बहुत टाइम के कहा था, चल गेम खेलबो जगह। तो और खिलू भाई सो गया, आप देख सकत हो, लेकिन मैं जानता जानबूझ के उठा खिलू भाई गेम खेलवाहूँ। तो उठ खिलू भाई। तो संगवारी हो, आज के गेम ऐसे हवे कि रेडी ना, एक इनामी है, मतलब जो इनाम है, जो प्राइस है वो, एकर जो प्राइस है वो हवे, का दे, ये आयरन मशीन। और ये आयरन मशीन मैं खिलू भाई देने वाला हूँ, काबर कि पैसा कौड़ी तो जानथस, पैसा वैसे बहुत नहीं है मोर पास, तो खिलू भाई लिए आयरन मशीन में दूँ। और जरूरी है यार, ओकर कपड़ा आयरन चला पर भी नहीं है बेचारा पास, तो मैं छोटे भाई लिए गिफ्ट कर देता हूँ। लेकिन गिफ्ट करे के पहली जो चैलेंजिंग मोमेंट ये गेम है, तेला तो जीते ल पड़ही हो ना। तो आओ खिलू भाई का आके इंतजार करथन। दे ना यार, कड़ा मार दे। हाँ, तो संगवारी हो, खिलू भाई आ चुके हैं। तो खिलू भाई, मोमेंट ऐसे है कि ये जो दिखत है, का रावण टाइप के, मात्र दो डंडी छेड़ के तो दो बॉक्स बनाना है। You, you. ठीक है ना, तो you, you देखथन, you होथे कि बी होथे ओला। ठीक है, तो एक इनाम है ये, का बोलते हैं? इस्त्री। इस्त्री पिक्चर निकली। तो आयरन मशीन खिलू, तो खिलू भाई तैयार है। संगवारी हो, देखथन खिलू भाई का ये चैलेंजिंग मोमेंट पार कर सकथे कि नहीं। सो उठे भाई। मात्र दो डंडी छेड़ना खिलू तोला। अगर ये कीमती, ये जो एकदम सोल्ड है सिसका के आयरन मशीन, ये तोला गिफ्ट मिली। अब तो जानथस भाई, तोर पास कपड़ा आयरन चला बर है नहीं ये। दो डंडी। मात्र एक ठन तो बच गया ना काका। इसी में? हाँ, एक भी डंडी नहीं बचना चाहिए। दिमाग लगा खिलू, दिमाग लगा कुछ। भाई तो तीन बना दे यार। Sorry, sorry. सोच कुछ, दिमाग लगा खिलू। सोच अपन वो कपड़ा मन के बारे में जी, कितना सिकुड़े पड़े रहत होही एकर इंतजार में। सोच खिलू, सोच। देखथन संगवारी हो, खिलू भाई ये चैलेंजिंग मोमेंट पार कर सकथे कि नहीं। ले ना यार, खिलू, कैसे करता हूँ, हाथ भी पिरा के कैमरा धरे धरे। ठीक। हाँ, ये दे। जी हाँ संगवारी हो, बिल्कुल सही, यही सी सॉल्व हो ये गेम। और खिलू भाई तो भाई, thank you भाई। संगवारी हो, हमर खिलू भाई ये पजल बोलन चाहे कुल्फी खाए वाले आइसक्रीम स्टिक बोलन चाहे कहीं बोलन, जीत तो दीस भाई, जीत तो दीस। तो ये बिल्कुल ये खिलू भाई में सादर ससम्मान। देख खिलू गरम है। तो ये सादर ससम्मान मैं देवत हूँ। चल धन्ना भाई, बार बार एकदम यार। तो और साथ में ये जो मोर कीमती टोपी है, ओला भी मैं खिलू भाई साथ, मोर छोटे भाई। तो संगवारी हो, आज खिलू बोली। संगवारी हो। लाइक करो, शेयर करो, बस अब का करना है जिंदगी में। अउ संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल ला हर वीडियो में कहिथंव यार, मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, अउ शेयर जरूर करो वीडियो ला। अउ नवा नवा इसने वीडियो ला हम कोशिश करबो, काबर कि काली हमन दुकान गे रहेन, हमन पहिली माचिस काड़ी में खेलत रहेन, लेकिन माचिस काड़ी हमर जगह सिरा गे। हमर यहाँ मम्मी चिल्ला दिस, रोज रोज के माचिस काड़ी खरीदता करता हूँ। त ये इसने, इसने ले बर गे रहेन हमन। का बोलथस गिल्लू? अब इतना कीमती है, आइसक्रीम स्टिक। कीमत कुछ बहुत कीमती है। तो बस यार, इसने खेलबो से एक मलदार के दिन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, और मिलथन हम अगले वीडियो में।